दया भाव तुम्हारो, प्रेम से तुम्हारो, सेवा भाया में, यानी जो बाप दादा करी ने, आंगणे पग पण वो मोदी सरकार, तम बेटा, जरा से शांति कम हो गया। आज के हो रहे हो, एकदम कोई, ये आंगणे पग, आंगणे पग, सेवा भाया के वो, वो बापूरो पोतो शेखर महाराज ई सारी बंजारा समाजेन एक आवाहन करिय की जे पगेती जारे छ, वोनून शेखर महाराज बापूरो मोटो पोतो ई किय। शेखर। बापू अबाल केरू बोलरो तो से गोरमाटीन की बा मार तब्येत ठीक छ आणि ई एक बीमारी अंगारे नाई बीमारी छ, तो आपण संयमेती रेणो आणि जे सरकार निर्देश देरो छ, ये निर्देश थोडा पालन करणो। अंगारे माई पग मेलो तो चुटचच करन बापू केरो छ, तो अंगारेती आपण दूर रेसार आपण आचे तराती कती बार न निकळता, जे काही आपण ये बीमारी हात धोयेर छ, हात धोयेरो, से नाकेला मुंडेला मास्क रकाडेरो, से आचे तराती ते बाब उन्हाळे टाइम छ, कती बार न निकळता, बाल बच्चान घरेमच रकाडो, आपण बी घरेमच रो। आणि बापूर दुसरो एक विनंती छ, से काही समाजेमाई जे काही मोठे लोक छ, ओ मोठे लोकून, गोर गरीब लोकून आप मजुरी करेवाळ से घरेमाई वंदून मजुरी कोनी मळरी छ, तो वंदून दर्शक आपण आपले परीती जे काही मदत वच, वो एक मदत करणो। बापूर आजी एक उद्देश, जे काही मुंबई, पुणा, औरंगाबाद, जे काही आपले सिटीमाई जतही बी गोर भाई जत काही काम करेन बार जामेलो छ, वो पगेती न जाता सरकारेर परमिशन लेताने सरकारेर गाडी व्यवस्था कररे छ हर राज्य सरकार, और गाडीमाई जाणो, बाल बच्चान कती पगेती मत ले जाओ, कती काही अपघात वेरो छ, वो अपघातेर आपण बळी न पडणो। आजी लार कर्नाटकेमाई लोकुसार बापू उमेश जाधव साहेबेन, शंकर पवार साहेबेन फोन करन केन लगाडो तो की बा गोरमाटीन अतिथि व्यवस्था करो करताने, वो भी काही व्यवस्था किदे छ। आजी जेनी काही अडचण पड, वो भी जान वंदूती संपर्क करताने वंदून मदत मागो, वो मदत करिये वो, आस एक अपेक्षा करताने। लार ई लॉकडाऊन सुरुवातीन लागो, जनाच बापू केतो, ओत बापू सोबत म रो जना की ये देशे पै, पुरा जगे पै सेती मोटो आर्थिक संकट आयवाळो छ। तो से गोरमाटीन आणि इतर समाजेर से भारत देशेर नागरिकेन बापू एक जना वत आवाहन किदो तो की सेन कळाव करताने की आपले भारत देशेमाईज जे काही वस्तु बणच, जे काही आ मोदी सरकार आपल्यान दी दने आंग कोच की बा आत्मनिर्भर करताने, तो वो आत्मनिर्भर भारत देशेरच वस्तु वापरन आपण आपले देशेर आर्थिक व्यवस्था मजबूत करेसार बापूर एक सेन विनंती छ की भारत देशेमाई जे काही प्रोडक्ट, जे काही वस्तु बणच, वो वस्तुच वापरणो आणि देशेर अर्थव्यवस्था मजबूतीन आपल्याला एक हातभार करणो करताने ई एक बापूर एक संदेश छ।